आपण शेखर महाराजेर अजवारेमा आज आपण कई तांडे तांडेती आज 21 दाड़ेरो दीक्षा घालने करन केताणी बापूर अजवारेमा जो आए हुए आपण दीक्षा बाबुलेन, कोई तांडे तांडे नायक कारभारी हुन और आपण शेखर महाराजेन, पुजारी हुन, बाई माता हुन, आए हुए नानक्या मोट भाई भेंदो हुन सेन राम राम केतो हुयो, जय सेवालाल, जय रामराव बापू। आज मार नाम प्रकाश नायक, संगारेड्डी जिल्ला, ब्यातोल तांडा, कंदी मंडल। म आजेती 19 साल वेरेच म दीक्षा घालो येन। म दीक्षा घालो जना एकच कोर लिदो। म वाया करले ताणी दीक्षा घालो छु। जो मार मनेमा काई काई छ करन म कोर लिदो। आपण मनेम काई छ, आपण देवाळ कुण छ, आपण याडी बापू, आपण रामराव बापू, आपण जगदंबा माता, सेवालाल। म दीक्षा घालो ना कोर लिदो। म एक पब्लिक सर्विस करनो, सेवा करनो करन केताणी धोक ताणी माळा घालो तो। जकोण 2013 मा म वार्ड मेंबर गेलस्ताणी उपसरपंच हो। उपसरपंच वेताणी तर आता ऊ कोरिका कंप्लीट वेगी मार। ऊ पब्लिक सर्विस कोरिका कंप्लीट वेगी, जेर पछ उजी काय दको मन एक स्थायी मा ले जाणो करन केताणी। धन दौलती एक स्थायी मा ले जाणो केताणी। उजे कोरिका कोरताणी। वो देखो, आज मार साथ घालो छ पण तांडेमा, हमार तांडेमा हरेक मनक्या, प्रत्येक बिजनेसदार छ। जना हमार पूरी गुरुसाय ते मार तांडेमा, रोडे छेई तांडेमा। आज हम गुड़ी भांदताणी दीक्षा कना घाले छा, वदाणीती हमार तांडो एक चिन्ना मेन सिटी छ, मेन सिटी ने व्यवस्था। हरेक दीक्षा बाबुल, हरेक दीक्षा बाबुल कारे, दीदी ट्रॅक्टरे, लारीले, टिपरे, डंपरे छ। ऊ ये दीक्षामा घणो बलम छ, येन कोई लाइट गा न लेलेनो। ई घणो मांदो दीक्षा छ आपण, हारो घणो कठिन मेने दीक्षा छ। यो लबारी न बोलणो, आपण घरेमा भी सिंधी दारू, चेडो हलवाते दूर रखणो केणो। कोई आपण दीक्षा बाबुलेमा कुरच कतो, म घर जाके देख मेलो छु। आपण दीक्षा घाले तो आपण घरेमा कोई सिंधी पिवे, कोई दारू पिवे बाप, कोई बीड़ी पिवे, वसे कोई चेपलू घालेन चाले। ऐसे पाबंदी घणो कठिन करनो पड़े छे। करन केताणी म कोर लिदो कोण, लास्ट ईयर भी, 2 वर्षेर आंग बापू आतो। बापून म को माई दे हनु परिस्थिति मा। म या राजकीय मा उतरताणी घणो लास वेगो तो साहब। महाराज, म लास वेताणी फरक जे कोरिका कोर लिदो, म एक स्थायी मा जाणो करन केताणी कोर लिदो कोण, मा धंधे मा, बिजनेस मा चार टिपरे लिया, छो टिपरे वेगी छे, अन मंची स्थायी मा डवर गो छो, नेक्स्ट सरपंचेन कंटेस्ट करो छो मार गाम मा। एसे मने, मानव मानी आपण सेवा भाया मर्यामा रामराव बापू से हरो भरो किदीस करन केताणी, म मरू जेताणी ये दीक्षान बोलूनी, अन मरू जेताणी मार लार कतरा मनक्या छ सेन दीक्षा घालावूं छू, खच्चितंगा प्रामाणिकपणे केतो। जय सेवालाल, जय रामराव बापू।